तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया है। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और संगवारी हो, आज 2 अक्टूबर है और सुबह के 8 बजने वाला है। हमर यहाँ पितर खेदत हे, मतलब पितर मन आ डरे नहीं था, अउ भी खेदत हे। आज कौन सा हरे? बुधवार हरे ना, तो आज तो अभी पूड़ी उड़ी बनाए हन माँ मम्मी हा, माँ हा सेकिस हे और मैं बेले हूँ। ओकर बाद फिर आधा ला मम्मी ह करिस, पानी भरिस हे, तब तक फिर मैं ये करे हूँ, बेले हूँ, सेके हूँ। और अभी देखना मन बहुत सारा कपड़ा है, दिखाहूँ आप मन ला, बहुत सारा कपड़ा है धोए के। 2 या 3 दिन से मैं अभी कपड़ा नहीं धोए हूँ अपन सर दर्द की वजह से। तो और कल मोर बुखार बुखार लगत रहिस, पता नहीं कैसे अभी हफ्ता में एक घाव बुखार बुखार पकड़े जैसे लगथे छे, और कारण का है कुछ समझ नहीं आते। डॉक्टर पास जाबे तो बुखार ही नहीं बताए ऐसे वाले। तो ना मैं दिखात, बर्तन भी धोना है, मोटर फंसे के फंसे छे, अभी जस्ट नल बंद होइस और मैं पूड़ी सेक के ना फिर यही करूँ ऐसे सोचे हूँ। तो दिखात हूँ कपड़ा आप मन। देखो हमर यहाँ एदे लोटा में ऐसे है, देखो फूल बना है वहाँ, गीला है अभी आंगन। ये देखो कपड़ा मोला धोना है इतना का, और वो देखो बर्तन भी धोना है, ओला भी फिंगा हूँ और मोटर फंसे ही। और देखियो उतना ला भी पहले मैं ना बर्तन ला धोहूँ और ओकर बाद फिर ना कपड़ा ला धोहूँ, ऐसे करहूँ। ओकर बाद फिर ना देखथन का करना है, मोला बड़ा बड़ा बनाना है। लेकिन ना अभी ना पूजा के ला बना डरिस हे माँ हा, जतना भी पूजा के बनाना रहिस हे ना, मतलब हूम दे बर, तो बनाइस हे, वो नहा डरिस, सुबह से नहा लेथे वो 5 या 6 बजे, तो वो बनाइस हे। और ओकर बाद फिर मैं ह बना दी हूँ पूड़ी ला, पूजा के लिए पहले बना के निकाल ले। अब ना सब ला निकाल डाले ना, बड़ा पूड़ी और का बोलथे भजिया, ओमन ला खीर ला भी मतलब बना डरे, जो ना मतलब नहाए नहीं हो ना त मैं नहीं छुओ ना, तो ओकर वजह से फिर अब मैं है ना नहाहूँ, सीधा काम वाम करहूँ, नहाहूँ और सीधा बड़ा ल बनाना है, बड़ा, फिर ओकर बाद ना भजिया बनाना है। पूड़ी अभी कंप्लीट होइस हे, भजिया बनाना है और बहुत ज़्यादा भूख लगत है, पता नहीं अभी शाम शाम को मैं खाना ही नहीं खात हूँ और कारण का समझ नहीं आते। और कल देर हो गई थी बहुत ज़्यादा, मोमोज भी खाया हूँ ना मैं, बहुत दिन बाद खाया हूँ मोमोज। ढेर आत, मतलब ढेर नहीं आत, मतलब पैर मन ह एकदम दर्द होथे, रात रात में बहुत दर्द होथे पैर मन ह। मतलब मैं मोबाइल पकड़े रहता हूँ ऐसे, शाम के टाइम मोबाइल पकड़े, पहले तो बाहर नहीं निकलत रहूँ, अभी फिर से ना इस बाहर में टहलत रहता हूँ थोड़ा से, मतलब पापा बैठे रहते टीवी देखते, तो फिर मैं ऊपर कहाँ जाऊँ ऐसे करके, लाइव भी नहीं आता हूँ, तो ओकर वजह से ना, तो मैं सोचता हूँ बाहर में खड़े हूँ, ओकर ले अच्छे खड़े रहूँ का मतलब, बैठूँ तब का मतलब, ओकर ले अच्छे मोबाइल चलात चलात चल लेता हूँ, और चलत चलत बहुत ज़्यादा चल लेता हूँ ना, तो मोर पैर मन दुखत रहथे, नहीं तो ना 50 राउंड ऐसे ऐसे मारथों बस, इचकन ले आंगन ला बहुत ज़्यादा होगू ना, चलतेच रहथों, 1-1.5 घंटा चलतेच रहथों। तहान रात में ना, मैं जानथों भी उतना टाइम में पहला भी थकान लगथे, पता है, जब चलत रहथों, तभी मैं सोचथों कि काय करूँ, अंदर में जाके थकूँ और रात को सोहूँ तो दर्द खत्म हो जाए, ऐसा कर। रात रात को बहुत ज़्यादा पैर दर्द होथे और अभी काम करना है, पैर दर्द होथे। चलो मैं काम करूँ, पापा आज ही हूम दिही तहान, तो मम्मी बोले हूम दे ल मत बोलबे, जब तक मैं हा वो पूजा पाठ नहीं करी तब तक हूम नहीं देवाए। और देखथन अभी बहुत सारा प्रदीप मिश्रा कुछ कुछ आए ना कि ऐसे पितर मानथे, मतलब जो भी ये करथे तो दान दक्षिणा जो भी करना रहथे करना चाहिए ऐसा कर। तो शायद मोर मम्मी वही सोचत होही, ओकर वजह से करे बर वही दान दक्षिणा जो भी। और काम ला कहूँ संगवारी हो, और भूख भी लगत हे। तो चलो मैं काम वाम करथों, ओकर बाद मिलथों। और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो संगवारी हो, मोर वीडियो में बिल्कुल व्यू नहीं जा, शॉर्ट वीडियो तो नहीं के बराबर है बिल्कुल। जितना मैं नया नया ब्लॉग डालत रहूँ, शॉर्ट वीडियो डालत रहूँ, उतना व्यू नहीं जात रही जितना अभी कम जात है व्यू, तो अच्छा बात नहीं है। तो आप मन शेयर करो, ठीक हो, बाय। देखो संगवारी हो, ये भजिया, मीठा भजिया, और ये नमकीन वाले, और ये दे, और पूरी। और ये देखो बनत हे बाकी हा, और ये ना ओकर हरे, मतलब अभी जस्ट डाले हो ना तो पूरा वो परत हे, देखो। बनात हूँ अभी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, और स्वागत है आप मन के मोर वही ब्लॉग में। काबर पता है, कल मैं ब्लॉग शूट नहीं करे हों, जितना भी करे हों ना, वो कल के रहिस, मतलब 2 तारीख के रहिस, आज है 3 तारीख, तो मोला फिर से बोले लगी जय जोहार करके। और आज नवरात्रि के पहला दिन है संगवारी हो, और मैं नहा धो के पूजा कर डरे हूँ। अउ ना, हैप्पी नवरात्रि सब झन ला। अउ कोन कोन उपास हो, वहू ल बताहू। मतलब देखा तो मैं पूजा कर डरे हूँ। और पापा बर नाश्ता बनाना है मोला, लेकिन मोर मोबाइल में रिचार्ज खत्म हो गे, 8:15 होइस ना, तो फिर रिचार्ज खत्म हो गिस हे। अब मैं वीडियो कैसे अपलोड करूँ पता नहीं। और अभी बज चुके हे, 9 बज चुके संगवारी, उतना टाइम तक मोर वीडियो अभी अपलोड हो जातिस अगर रिचार्ज रहतिस तो। और मोर अकाउंट से ना पैसा कटत हे ना, तो मोला आज बैंक भी जाए लगही कि काबर पैसा कटत हे, कि कोई ऐप के हरे कि का के हरे पता नहीं। तो मोला जाए लगही, मतलब बहुत ज़्यादा बीच बीच में कटत हे पैसा, ऐसे हो गे। और मुश्किल से पैसा हाथ में रथे और अकाउंट में डालबे, अकाउंट से कट जाथे तो कितना खरथे। मैं सोचे रहे हूँ पता है कि रिचार्ज चल, मतलब ना, रिचार्ज खत्म होही तो थोड़ा बहुत पैसा रही ना, तब देखे जाही, पैसा रही तो कर दूँ, अगर नहीं रही तो बाद में करूँ, ऐसे टाइप के, मतलब थोड़ा बहुत रही तो। लेकिन थोड़ा बहुत का, सिर्फ मात्र गिने चुने पैसा बस हे, रुपया अउ पैसा बस गिने चुने, मतलब ऐसे पैसा में गिनात ऐसे टाइप के ना। तो मोला जाए लगही आज बैंक, देखथों 10 बजे तक खुलही तो 10 बजे जाहूँ। और पता नहीं का बोलूँ, रिचार्ज नहीं है तो। और मैं लाइव भी हूँ संगवारी हो, और कितना बजे हूँ पता नहीं, लेकिन अभी सुबह ही लाइव हूँ। बैंक से हूँ ओकर बाद, या तो बैंक बाद में जाहूँ ऐसे वाले, लेकिन आज ही जाहूँ बैंक। काबर टालत टालत बहुत दिन हो जाथे और मैं बैंक में पैसा भी डाले जाहूँ बोलत रहूँ, लेकिन बैंक से पैसा कटत हे तो अब दिक्कत भी लगत हे, लेकिन थोड़ा बहुत रखे लगथे इमरजेंसी में। जैसे मम्मी बोलथे ना कि कोई ऑनलाइन पेमेंट कर दे, मैं तोला कैश देत हूँ, ऐसा करके। जैसे साड़ी वाड़ी खरीदे रहिथन तो ऑनलाइन पेमेंट करथन तो ओकर वजह से ना दिक्कत हो जाथे। और संगवारी हो, मैं वीडियो ज़्यादा शूट नहीं करों, बस यही बतात हूँ कि कल मैं दिन भर वीडियो शूट नहीं करे हूँ। सुबह जब पितर में खाना बनाए वही बनाए हूँ, ओकर बाद में शाम को बनाहूँ बोलत बोलत बनाएच नहीं हूँ वीडियो ला। ओकर बाद ना सोचे हूँ अब सीधा नहा धो के अभी बनाहूँ और अपन जो देखत ना पीला कपड़ा में, एक कपड़ा में दिन में शूट अउ करहूँ वीडियो सब और ब्लॉग बनही। ठीक, तो वीडियो के एंडिंग करत हूँ। अगर अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब कर दू संगवारी हो, और मोर शॉर्ट वीडियो मन ला देखू। आज नवरात्रि है ना, तो अब नवरात्रि के जितना भी वीडियो रही ना, नवरात्रि के जितना भी बनाए रहूँ, पहले के भी बनाए रहूँ कुछ सब पहले, तो सब वीडियो सब ला डालहूँ, तो आप मन शेयर घलो कर दू, इतना मुश्किल से बनाए रहे। तो ठीक, बाय बाय, राधे राधे, जय जोहार।